के बात है? नाज खरा लागण लाग्या के तन्ने, अक मोटरसाइकिल में तै चाबी काढण लाग्या इबे? नाज खरा तो थाने लागे है, जो ये कागज जमा करके बैठ गए। वो कागज ले आओ कड़े जमीन आले। अच्छा, इतने जमीन के कागज चाहिए? के बात है, घणा लपिडेंट लाग रहा तन्ने, जमीन के कागज दे दिया। या अच्छी खबर सुनाई। के करां रे, के रहा घाट? प्रवीण है। राम राम चाचा। राम राम भाई, राम राम। किन्ने घूम आया? किते ना, आड़े जा रहा था भरतू कानी। अच्छा, अच्छा। हाँ। हेलो। आप कड़े जा रहे थे? मैं तो अब रामफल के जाके आया हूँ। उसने कई घूंट मारया वहाँ, कई बार बोल बतला लिया। हाँ, बड्डे स्याणा का तो फर्क होया ही करे। अब मैं रोड राड का जिक्र सुना, जमीन आ रही, बताओ थाली, कौन सी आई है? हाँ चाचा, आ रहे हैं 3 किल्ले, और भाई आले आ रहे हैं। चलो भाई, कोई नहीं, वो कुण बंडे था आपसरी में? ना, या बात तो ठीक है। तो फिर न्यू मन मार के न्यू कुकर बोला, के बात है? ना, ना, मन के मारू था, बस वही चाल गई थी किमे बात उड़े। अच्छा। उसका दिमाग सा खराब हो गया था, आजकल के बालकां का तुमने बेरा ही सै। हाँ, वो टेंशन ना लियो कोई चीज की। ना, कोई चीज की टेंशन ना। मान लो भाई, घर में बैठ के बतला के काम कर लियो। आधे तो घणा इनका छिलका उतर ज्या है, बता कितना साफ कर ले तो दूसरे दिन सूख के ये पतड़े से झड़न लाग जाए हैं इनके। और देखिए, मींगणे मींगणे से प्याज दे रखे हैं। माँ। हाँ। ये चाय बनाई थी, चाय ले लेते हैं। ल्या दे। तने बेरा लाग गया था के सिर में दर्द हो रहा मेरा? माँ, इसमें बेरा लागण वाली कौन सी बात सै? अच्छा, वा के करण लाग रही सै? मन्ने ना बेरा माँ, मेरे तै मत बूझ्या कर उसके बारे में, उसका तो सिंगार ही खत्म ना होता। सिंगार खत्म ना होता? किसके नाम का करे सै वा सिंगार? और भीतर बड़ी के करेगी? सिंगार करती होगी। इब मैं कमरे में जाके देखूं के करे है। तो बेटा, लोग ताईं उसका सह कोन्या, किसका वो सिंगार फिर माँ करेगी? उसने कोन्या दिखता, बाहर काम धाम भी पड़्या है, एकली मैं करण आली दिखूं बस। फिर कह दिया कर ना, तेरे के मुंह में जबान कोन्या? माँ, न्यू कह्या करे, भैंस के आगे बीन बजाने तै कोई फायदा कोन्या। ठीक सै, तू कित जा रहा था, चा पियोगा के ले? बस माँ, पी रखी चाह। क्या हो गया? वो था कि नाटू था मैं, अक वा जमीन नाम भाई के ना करवावे तू, क्योंकि मैं 3 किल्ले रोड में आ रहे हैं। बेटा, इसमें परेशान होने वाली कौन सी बात सै? अच्छी बात है ना या तो, रोड के सहारे आगे तो। अर जी उसके नाम सै, तो फिर क्या हो गया? उससे बबीता तै बात कर लेंगे। अच्छा माँ, तने के लागे, जब उसने नू बेरा पाटेगा कि वे किल्ले रोड पे आवे है, तो म्हारे नाम करेगी? क्यों? नाम क्यां तै कोन्या करवावे ने? वो तो ले उस टाइम छोरे के नाम करवा दिए थे कि वो रोड पे आ रहे हैं, जरूरत सै, वा के उसकी छाया भी करवावेगी, वा के गेल तै लेके आ रही सै किल्ले। माँ, लालच इसी चीज होया करे, अच्छे अच्छे माणसां की बुद्धि फेर दिया करे। फिर या बात तो करोड़ां की है। तम दोनों बावले होगे के? जिब मैं बैठी सूं ना, सारा काम मन्ने देखना है, अपना आप तै कर लूंगी। जिब छोरा ही ना रहा, तो उसकी लुगाई का अर उस छोरे का के करना सै मन्ने? दोनों ने ना काढूंगी उरे तै। सीधी उंगली तै घी नी निकलेगा ना, तो उंगली टेढ़ी करनी भी आवे सै मन्ने। ठीक सै माँ, मन्ने ना बेरा तू के करेगी, घर तै काढेगी अक इस घर में राखेगी, तू किमे कर ले, बस मन्ने वो कागज दे दे ल्या के ने। तने वाही बात है ना, आम खाणे हैं पेड़ गिणने सै, तने कागज मिल जाएंगे, आगे घणे सोचण की जरूरत ना सै, तेरी माँ जीवे सै इबे। ठीक सै, मन्ने तो तेरे पे छोड़ दे, ना भारी नुकसान हो जाएगा, नू देख लिए घर में। तू चिंता ना करे, देख। चा ला द्यूं आप खातर? ना, मन्ने ना पीनी। जा इसने रोटी राटी घाल दे, इसका हो लिया दिमाग खराब इब। सुनो के? हाँ, तू और बता दे तेरी भड़क। अच्छा मन्ने नू तो बता दो, वे किल्ले जाओगे, घणी लाख रुपया होंगे अपने धोरै ने। तेरी बुद्धि पे के पड़ रहा है? लाख ना आवे, करोड़ां में आवेंगे। करोड़? हाँ। फिर तो मेरा जी सा आ जाएगा। एक काम करियो, पहला तो मन्ने ना सब जगह घुमा दियो, ठीक सै? और बढ़िया बढ़िया साड़ी दुआ दियो, मेकअप का सामान दुआ दियो, ठीक सै? फिर मैं किमे कोनी कहती। एक काम कर लूँ, एक तो मॉल तेरा नाम करवा दूँ, ठीक? और जगह जगह की टिकट बुक करवा दूँ, और रुपया आने तै पहला ही जा आइए। सच्ची में करवा दोगे? करवा दोगे, अपना होगा जब होगा ये सब, क्यों कुछ ना अपना, अजय इस फिर हो जाएगा, माँ कहण लाग रही। हाँ, माँ के कहे काम चाल गया, तने के लागे है, आसानी तै दे देगी वा, कती भी ना देवे। बेटा, सारा दिन क्यों इस फोन में बड़्या रहे है तू? आँख खराब हो जाएगी तेरी, थोड़ी देर पढ़ ले। जमा ही किताब कोनी खोलदा इस फोन के चक्कर में। के करण लाग रहे सो माँ बेटा? माँ, मैं तो झाड़ू काढूं थी अर यो फोन देखण लाग रहा है, इसने ही टोकूं थी मैं। फोन ना दिया कर इसने इतना, तने बेरा कोन्या, आँख खराब हो जाएगी। मैं कड़े देऊँ हूँ माँ, आपे लेके बैठ जा है। चल कोई बात ना, बालक सै, समझ जाएगा। वो मैं नू कहूँ थी, जो 3 किले कोन्या के वे छोरे आले, वो कागज दे दे। प्रवीण अपना कोई काम कुम शुरू करा है, वो के क्या करा, बिजनेस बुजनेस, तो उन्नै गिरवी धर के पीसे ले आवैगा, पीसे की जरूरत सै उसनै। गिरवी धरेगा? पर माँ, जेठ जी के भी तो किल्ले हैं, उननै क्यों कोनी रखदा वो गिरवी? जेठ जी के तो सै, पर उनमें काम तो कोन्या चालता। तन्नै के लागै सै, आप आले किल्ले वो धर के रखेगा के? दोनों के दोनों गिरवी धरेगा, जिबे पार पड़ेगी। बिजनेस कोई छोटी मोटी बात कोन्या होती, इतने नोट चाहिए। तो माँ, बिजनेस तो जेठ जी करेंगे, तड़कै नै मेरे किल्ले मेरे काम आवैंगे, उनके उनके, मैं कुकर दे दूँ मेरे किल्ले? मेरा बालक रह्या। तेरी यो म्हारे तै बेगाना सै के, के हम तमनै काढण लाग रहे सां? थारे खातर किमे करदे होंगे, ये पीसे आवैंगे, बिजनेस और आगे बढ़ेगा, तो किमे इसके भी तो हिस्से आवैंगे। माँ, सौ बातां की एक बात है, भला मान चाहे बुरा, मैं मेरे किल्ले कोन देऊँ। हाँ, मन्नै बेरा था, तू मीठी मीठी बात करण तै कोन्या काबू में आवै, सीधी उंगली तै घी निकलै कोन्या। इब तो मन्नै उंगली टेढ़ी करनी पड़ेगी। के समझै तू अपणे आप नै? माँ, मैं अपने आप नै किमे कोन समझदी, बस मैं मेरे किल्ले कोन देणा चाहूँ। अच्छा, तेरी इतनी हिम्मत होगी के मेरी बात केहड़ी तू नाटेगी? तू के, तेरी छाया भी देगी। माँ! मैं नू सोचूं प्यार तै मान जा, पर मानना कोनी तू। गला घोट दूंगा तेरा। मम्मी नै, छोड़। ओए, सफल ले, गेल नै हो जा, के छोड़ै? एक रैपट में धरती चाटेगा। माँ, के तरीका है ये बात करण का? सही तरीका है यो। मेरे किल्ले, मेरी मर्जी। तेरे किल्ले तेरे बाप नै दिए थे कि तेरी माँ रांड नै? मेरे किल्ले थे, वो मैंने मेरे छोरे के नाम करवाए थे, वो अब सै कोन्या, तो तेरा के करूंगी मैं? आराम तै ना, वो किल्ले कहण लाग रही हूँ ना, कागज मेरे तै दे दे, नहीं तो मेरे तै बुरा कोई ना जाणिए, समझी? माँ, कुछ भी कर ले, मैं किल्ले कोन देऊँ। तो तड़कै नै मेरे बालक का भविष्य के होगा? इब नाटै है, बालक का भविष्य मैं हूँ ना, तो इसे मन्नै देखणा है, इस सपोले का के करणा है। जिब मेरा बेटा नहीं रहा, तो इसका के करूंगी मैं? इस कानी देख ले अर समझ जा, तो जाण लिए मेरे तै बुरा कोई नहीं होगा। एक बार फिर ठंडा दिमाग तै सोच लिए, मन्नै वो कागज चाहिए शाम ताईं। बता, न्यू कह मेरे बेटे के नाम थे वो किल्ले, तो मेरा के आदमी कोनी वो, इसी हाल में छोड़ के चला गया। परवीन, ओ परवीन। हाँ माँ। हाँ माँ, के हुआ थी? तमने जो कहा ना, वाही बात बन गई। नाटगी किल्ल्यां खातर। फेर माँ, तू तो नू कह थी, मैं तो नू कर दूंगी, नू कर दूंगी, किल्ले तो नाम करवा देगी वा। अच्छा, वा तमने कती कच्ची गोलियां खिला ली। फिर? मन्ने पहला ही शक था, अक वा ना नाम करवावे। फिर तमने के लागै सै, मैं कच्ची खिलाड़ी सूं? तम चिंता ना करो, उसते टाइम दे के आई सूं, कागज तो तमने मिल ए जाएंगे। कागज कागजां तै काम ना चाले, वो नाम भी करवाणी है। तो हो जाएगा सारा किमे, एक बार कागज तो हाथ में आण दे। मन्ने नू बता, वा के करेगी किल्ल्यां का? जो घर में खाण नै चाहिए वो उसने मिलण लाग रहा है। अरे फिर हो जाएगा कदे, आज होणा चाहिए यो काम है। डटेगा के, सबर का फल मीठा होया करे है। इतना सबर ना होवे, वे पीसे आए पाछे खाते में, फिर क्यां का सबर रहेगा? अरे माँ। डटेगा के? और पीसे आण ते पहला इतना तो मन्ने भी बेरा सै, कागजी कार्रवाई होवे सै, आके पूछे हैं, नू ही कोन्या होता वो बस उड़ै रोड पै आगे और वो पीसे थारे खाते में गेर देंगे। थारी भी तो कोई मर्जी पूछेगा। दिमाग कड़ै सै बेरा कोन्या, ये इतने पढ़ाए लिखे नू थे के? एक बात बता, इसमें हमारी मर्जी के चालेगी? जब किल्ले उसके नाम जा रहे हैं तो उसकी मर्जी चालेगी, उसने माँ, मौका बार बार नहीं मिल्या करता। सरकार ने भी स्कीम काढ रखी है, रोड पे किल्ले आवे, काल ये स्कीम बदल गई फिर। स्कीम साकीम किमे ना बदले, एक बार वो रोड पे आ गए तो आ गए। आई समझ में? रोड तो उड़ै कै निकलनी है, नू ना वो टेढ़ी करके काढे। फिर माँ, हमने के मिलेगा? किल्ले उसके नाम करवा दी, या पहले बाबू को सोचनी चाहिए थी। माँ में बतेरा दिमाग सै, आप कर लेगी यार। बेरा नै, या मेरी माँ बनना हो रही सै। एक तो है ना, आवाज नै नीचे करके बात करया कर मेरे गेली। जा, काम कर ले अपना। मैं तो काम करूँ, तुम दोनों आपस में ना लड़ियो ही। ना, क्यां तै लड़ूं सूं मैं, जा। ठीक सै। पागल कुत्ते नै पाड़ राखी सै जो लड़ूंगी। अरे ओ मन्ने नू बता, यो कूड़ा अठै कट्ठा करके धर राख्या तमने, के करोगे? इसने जचाओगे के भीतर नै? माँ, एक घर में मैं ही रहूं सूं, वा ना रहंदी, उसते ना कहंदी, उसका छो मेरे पे झाड़न लाग रही। किमे छो ना झाड़ती मैं, आई समझ में? वो तो करे ना तो तू भी ना करिए। तन्ने बेरा है, जिब मैं थी ना अर मेरी सासू थी, उसके उठण तै पहले तो सारी साफ सफाई हो जाया करती। माँ। और इब देखिए। थारा टेम अलग था, इतनी जितनी मेरे तै कहण लाग रही, उसते कह दे ना। तन्ने के लागे सै, उसते किमे कहती कोन्या? फिर करती क्यों कोन्या वा? उस गेली जिसी बनाऊं ना, उसी तो तेरे गेली बनांदी भी कोन्या। उस पर की तेरे गेली कर दूं, तो तू एक दिन भी कोन डटे अड़ै। मेरे तै बस। चुप हो जा, यो कूड़ा उठा और बाहर गेर के आ। सिर पे चढ़न के रहेगी। मेरे सिर पे चढ़ी रहेगी, मैं भी कोन्या करूं। मम्मी। हाँ बेटा। काम तो हो गया मम्मी, चाय बना देनी। हो गया तेरा काम? हाँ। चलो अच्छी बात है। चाय पीनी है? हाँ। ठीक है, अभी बना के ल्याऊँ। ले पहले बना ल्याऊँ, फिर करूँगी। ल्याऊँ मैं बना के, कड़ै जावै तू? मैं खेलूंगा बाहर इतने। शरारती, ठीक है, खेल ले। ले भाई, काम तो हो गया, आराम तै खेलूंगा। के करे है? चाय बनाऊं दीदी, आपने पीनी है? मेरे तै तो तू रहने दे, बोले ना कर मेरे आगे। के बात होगी दीदी, न्यू क्यूकर बोलो हो? सही बोलण लाग गई। एक बात बताऊं, क्यूकर आऊं तन्नै बेरा नहीं? चीनी पत्ती का खर्चा कौन काढे है? मेरा लोग। और तू के करे है? बैठी खावे घर में। दीदी, मैं कड़े कमाण जाऊं, आपने तो बेरा ही है। अच्छा, फिर तेरा शौक भी पुगावेंगे? शौक? कौन से शौक? एक शौक के है ये? वो छोरे ने दो घूंट चाह की मांगी थी, उस खातर बनाऊं हूँ, मेरे खातर कोन बनांदी। सही कह है, एक तो तू होगी, एक तेरा छोरा होगा, सारा घर मोल लेकर धर दिया। किल्ले नाम करवा रखे हैं तन्ने अपने, करवा रखे हैं ना? फिर? तो दीदी, किल्ले तो आपके भी हैं, वो तो हिस्सा है दोनों भाइयां का। हिस्सा है? फिर मेरा लोग जरूरी है कमाण खातर? तू भी कमा सके है। तो आपने बेरा है। उसका ही ठेका ले रखा है, वो सारा घर ने वो करेगा। तो के करूं मैं, मजबूर हूँ, आपने तो बेरा ही है मेरी मेरा आगे मजबूरी ना सुनावे, ना टेस भी भावे। और वो तो मारा करी तने, जब मेरा बस चले ना, इसी कोड़ी मार के बाहर काढ दूंगी। क्यों दीदी, दुखी लुगाई ने सता के आपने के मिलेगा? न्यू बताओ। दुखी? दो टाइम निर्भाग कह खुद ने, निर्भाग। जो आंदी तो अपना लोग ना खागी, हैं? और के चाहिए? वो तो मेरे कर्म थे। अक इस घर ना खावेगी। मन्ने के बेरा था, ऐसा हो जाएगा, कर्मा की बात है। तेरे तो सही बताण लाग रही हूँ, आज के पीछे जरा रसोई में बड़ती दिख गई मने, तो मेरे तै बुरा कोई नहीं होगा। तो मैं कड़े जाऊंगी? जिसी मिले ना रुखी सुखी, खा लिया कर। और वो तो शुक्र मान, तन्ने मिलण लाग रही है। और वो माँ की वजह तै, ना मेरा बस चले ना, तो मैं तो बेरा के तक के कर दूंगी। लिकड़ ले बाड़ तै। छोड़ इसने। ले, नुकसान और कर दिया चा का। बता, एक तो मेरा लोग सै जो कमा कमा के पागल होण लाग रहा है, मजदूरी की ढाल कमाई जा है, चीनी पत्ती का खर्चा के कोना होता। अर या सै मन में कदे चा बनाओ सै, कदे कॉफी बना ले है। मैं बनाऊंगी, डट जा तू। जब बन तो रही है, मैं ही पी लूं। दो घूंट चा के बना ली, ताने देण तै बाज कोनी आवे। बता, घर में तो सारे खावे हैं। मम्मी, के हो गया? रोवे क्यां तै? और चा कोन बनी? रोऊं तो बेटा अपने कर्मा ने हूँ। तेरा बाप तो के मरया, अपना तो जीना दुश्वार हो गया इस घर में। अपना तो कोई फूटी आंख देख के राजी कोनी। बस इन्हें तो न्यू लागे है, कद मर जाए ये माँ बेटा तो ठीक है, बोझ बन गए आपां इनके घर में। चा तो मन्ने बनाई थी लाडो, पर तेरे कर्म में कोनी थी वा। के बताऊं तन्ने, कुकर समझाऊं मेरे हालात। बिना तेरे बाप के जिंदगी में कुछ भी कोनी रह्या। भगवान इसा दिन किसे ने ना दिखावे तो ठीक है। कोई बात नहीं मम्मी, चुप हो जा, अपने भी अच्छे दिन आएंगे। ले, उस छोरे तै रोटी तो बना के देनी पड़ेगी। रसोई में तो वा बड़न कोन दे, चूल्हा ही जला लूं। खड़ी हो। माँ। नू बता, तू सारी हाण अपना अपना काम कर लागी रह सै, उड़ै भी किमे काम होंदा होगा, वो कौन करेगा? माँ, इब ताईं ओड़ै काम करे ही करदी सारा। अब मैं के करूँ, रसोई में बड़न जोगी भी कोनी। वो तेरी बड़ी बहू रसोई में भी कोन बड़न देंदी मन्ने, बता। तू रोटी तो बनाऊंगी मैं छोरे खातर। तेरे ना या खुद की कमी सै जो तन्ने रसोई में कोन्या बड़न दे, अर बड़न भी कोन्या दे, जिब तक वो किल्ले तू नाम नहीं करवाओगी म्हारे। माँ, थम क्यों उस किल्ले के पीछे पड़ रहे हो? आपने बेरा है, आगे पीछे ले दे के मेरे धोरे वो किल्ले ही तो बच रहे हैं। तू करेगी के उन किल्ल्यां का? जी मेरा छोरा ही ना रहा, तो उन किल्ल्यां का तू के करेगी? मन्ने नू बता दे। किल्ले मेरे छोरे के नाम करवाए थे, ना कि थारे माँ बेटा के नाम मन्ने। तू तो उन पर सांप की ढाल कुंडली मार के बैठ गई। यही तो रोणा है माँ, तेरा छोरा कोनी रह्या ना, तो मन्ने के जरूरत थी ये सब सहन करण की। मन्ने मजबूर ना करा कि मैं इस घर तै बाहर काढ दूं तन्ने। जिस हिसाब तै कहण लाग रही ना, वो काम कर ले, फायदे में रहेगी। तो माँ, अपना भी तो सोचनी चाहिए। मेरा छोरा रह्या, तड़के नै उसकी पढ़ाई लिखाई, ब्याह शादी, मैं कुकर करूंगी एकली लुगाई? अगर जे तू ये किल्ले म्हारे नाम करवा देगी ना, तो उसकी पढ़ाई लिखाई, जो भी काम सै, मैं अपने आप संभाल लूंगी। जीऊं सूं, मरी कोन्या। एक किल्ले नाम करवाण की कहूं सूं मैं। बेरा है माँ, आज मेरे धोरै किल्ले हैं तो मेरी रे रे माटी न्यू हो रही है। जब वो भी ना रहोगे तो मेरी के कदर होगी, के हाल होगा मेरा, मन्ने ही बेरा है। प्यार तै वो किल्ले नाम कर देगी तो ठीक रहेगी, नहीं तो फिर तू मन्ने जाणै ही है जिसा मेरा स्वभाव है। ठीक है, राजी मत कर दे, नहीं तो फिर मन्ने क्यों मजबूर कर रही है कि मैं तेरा ना गला दबा दूं, गला। जी तो इसा करै ना, इब्बे जान तै मार दूं, पर वो किल्ले नाम नहीं होवे, उतने यो भी कोन्या कर सकती मैं। बता, कद करवाओगी वो किल्ले नाम? बोल जा इब। हैं? नू बता, इसका मतलब मोनिका कहवै थी, वा साची बात सै, या तन्ने मेहंदी लगा राखी सै। छोरा मेरा जीवै कोन्या, किसके नाम की लगावै तू या? कोई यार बना रखी है, मन्ने बता दे। हैं? उसे के नाम ये किल्ले करवाने की सोच रही है तू? मन्ने सारा बेरा लाग गया तेरा, हरामखोर। हैं? बता मन्ने। किसी बात करो माँ, वो मिंकू ने लगा दी, वो ले रहा था कि बेरा नी कड़े तै पागी। अच्छा, उसने। मिंकू ने इसी लगाणी आवै है? इतनी बावली भी कोन्या मैं, जितनी तू मन्ने समझ रही है। बता मन्ने, मन्ने टाइम धर दे कि वो कागज मैं तन्ने ल्याके दे दूंगी। देख, बर्दाश्त बहुत कर ली मन्ने, ये पानी सर तै ऊपर जाण लाग रहा है। जितना कहूँ हूँ उतना कर ले, तेरे और तेरे बेटे की भलाई इसे में है। अर ना, अड़ै अड़ै ना लागी रह्या कर, वो काम भी कर लिया कर उड़ै। उड़ै तेरी माँ कोनी आवै, ना तेरा बाप आवै शमशानां में तै उठ के, कि भई वो कर देगा काम आके। आई समझ में? माँ, काम कितना ही करवा ल्यो मेरे पे घर का, मैं हार कोन मानूं, पर मैं किल्ले थारे नाम कोनी कर सकूं। अच्छा, जिद, और वा भी मेरे आगे। तन्ने बेरा है ना, मेरे आगे तेरी जिद ना चले। बेटा, मान तो तू जावेगी, अर ये किल्ले भी नाम करवावेगी, पर मन्ने बेरा सै, असल आली करूँ ना तेरे गेली, जिब मानेगी। देखूँ हूँ के एक दिन कोन्या मानती तू। मिंकू, सो गया बेटा? ले, रोटी खा ले। तू खाणा खा ले और मैं थोड़ा सा काम कर लूँ, किमे चाहिए हो तो आवाज मार दिए, ठीक है? खा ले। माँ, मोनिका, के बात है? यो नाज इतना फालतू हो रहा है के घर में? अर कटोरे भर भर के सब्जी दे हैं। ना, किसने दिया तेरे ते यो? क्यों? मम्मी ने दिया? तेरी मम्मी कमा के ल्यावै सै? छोड़ इसने। और दिखाइए, ये कितना का? देखिए। कोई जरूरी नहीं है, आज तो थारा खाणा पीणा सारा बंद सै। तेरी माँ तो मानती कोन्या। इसने चाहिए टुकड़े। माँ। हाँ, आजा। नू बता, तेरी हिम्मत कुकर होई? यो गिलास भर के तो तन्ने दूध का ल्या दिया, रोटी पे घी देख कितना धर राख्या है, श्रीखंड का हो सै, हैं? माँ, दूध कोनी, लासी है या। ए, मेरी फूट रही सै। देख लियो रे, मन्ने जाव किने पका के खाण लाग रही है या। तन्ने चकमावै सै या। हाँ। ये तो समझ रही है। माँ, लासी है, देख ल्यो, दूध कोनी। दिमाग ना खराब करे, या मलाई देख, नू के नू आ रही सै दूध की। अरे छोड़ इसने, नू बता, म्हारे तै बगैर पूछे रोटी क्यों घाल के ल्याई? कमा के ल्यावै सै तू? म्हारा खाण लाग रही सै, म्हारा। अर नटी थी मैं तेरे तै? माँ, छोरे ने भूख लाग रही थी, जा तो फिर भूख लाग रही है। तो दीदी रोटी तो देवेंगी और भूखा मारूंगी छोरे ने? तो म्हारे पीसे की देगी के? तो आप बार बार न्यू क्यूकर कहो हमारे पीसे? मेरी बात। मैं कड़े जाऊंगी कमाण खाण ने, न्यू बताओ, रहूं इस घर में? काम इस घर में करूँ तो। काम करो है ना, तू बात सुन ले मेरी, अगर जे तू न्यू चाहवै सै, तन्ने और तेरे बेटे ने दो टाइम की रोटी टाइम तै मिलदी रहवै, तो जो मन्ने कहा है, वो काम कर दे। अर ना तो वो दिन दूर ना है, म्हारा भाई तो जा ही रहा है, जांदे इसने भी देर ना लागेगी। हाँ, इब सोच ले, तेरा हाथ में सै जो कुछ भी है। माँ, आप बार बार एक ए बात कह के क्यों परेशान करो मन्ने? फिर तू मेरी बात मान क्यों कोनी लेंदी? अरे अपने आप पे नहीं, कम से कम इस छोरे के बारे में सोच ले। यो भूखा मर के मर जाएगा, नहीं तो रोटी, चाय, पानी सब बंद, कुछ नहीं मिलेगा। आई समझ में? यो मेरा ही है, आप लोगों का किमे कोनी लागता। जड़ै म्हारा बेटा गया ना, उड़ै यो भी गया म्हारा नाम का। किमे कोनी लागता म्हारा यो। इब तू नू बता दे, कागज ल्या के दे के कोन्या? हैं? न्यू ना बोल। एक काम करे, एक कमरे में रोक दे इन दोनों ने। डट जा। बोल। ले आओ ना। चल, चल। ठीक है माँ, कागज ही चाहिए नी आप लोगां ने? हाँ। कागज ही ल्या दूंगी आपने। जल्दी जा। क्यों छोरा ने एक रोटी खातर तरसाओ? हाँ, एक कोन्या, चाहे चार खाओगा, रोटियां तो कोन नाटदे हम, पर पहले वो कागज नू हथेली पे ल्या के दे मेरे। भाज के जा, जल्दी जा। सारे फसाद की जड़ ये कागज का टुकड़ा है। आज इसने मैं इन्हें दे ही दूंगी। कम से कम मेरा बेटा तो दुखी नहीं होगा, दो टेम की रोटी तो नसीब हो जाएगी माँ बेटियां ने। एक यो देख सपोला, बाप मरे बड़े, यो क्यों ना मर गया? बात सुन ले, जितनी कही जा ने, उतनी करया कर, तू फालतू मुंह ना चलाया कर। ले माँ, संभाल ले अपने किल्लियां ने। ये टेस भी बाकी किसने दिखावा है? म्हारे किमे फर्क ना पड़े। ठीक सै। ओ आण दे, टेस वो आओ, चाहे गंगा बहाओ ही। हमने कोई मतलब ना है। वाले रोटी इसने, आ जा रे। अले आगे नहीं बे। छक्का खवा दिए अर गैल तू खा लिए। ले बेटा, कर्मां में जो लिखा है वो तो भोगना ही पड़ेगा, चाहे अच्छा हो चाहे माड़ा हो। कम से कम इन्हें तो तसल्ली हो जाएगी। कितने दिन हो गए इस कागज खातर रोज जान खाए रखा है अपनी। मम्मी, ये अपने तै कागज क्यां तै मांगे? ये बात ना पूछे बेटा, सारे फसाद की जड़ यो कागज ही है। आ जाओ इब, ले, ये लाइट भी चली गई। ओहो। जान दे लाइट ने तो। ले बेटा, जो चाहवां थे, वो सारी पूरी हो ली। इब तो अपन करोड़पति बनन तै कोई नहीं रोक सकता। इब बकड़ा पूरी होगी माँ। इब एक काम तो रह ही रहा है। रह रहा है? अच्छा, नाम करवाण आली के? माँ, नाम करवाण आली ना कहता मैं। तो? नाम तो मैं आपे करवा लूंगा, इसकी कोई जरूरत ना है। बस किमे इसने काढ दो घर तै इब। बेटा, इन्ने घर तै तो मैं इब काढ दूंगी, फिर ये इन पर वो क्या करे ना, गुट्ठा साइन नहीं करे, उतना नाम कोन्या हुआ, फिर नाम कुकर होवेगी? माँ, इस बात की टेंशन तू ना लेवे, वा बात मैंने कर रखी है वकील तै कि हमें 5-7 हजार रुपये फालतू देने पड़ेंगे, सारा काम आप हो जाएगा। अरे बेटा, जिब करोड़ों का फायदा होंदा हुआ ना, तो हजारां ने कौन पूछे है? कोई दिक्कत ना है, ले, इन्ने तो दे, इबे जाके खंदा दूं। खंदाने कोन्या माँ, काढने हैं, और वो भी भुंडी दुर्गति करके, ताकि उल्टे इस घर में ना आवें ये। जो अपना काम था, वो गया हो, आई समझ में? इब ले, इब काढे। अर बेटा, नू कर, उसते पहला देख, उसके गेले झिक झिक के है ना, सिर में दर्द हो गया। नींबू पानी बना लिया, गर्मी भी लाग रही है कसूती। हाँ, मेरा जी करे नींबू पानी पीने। जा। उफ, देख, के टाइम आ रहा है, करोड़ां की जमीन पे हवा लेने लग रही है। ओहो। देख माँ, किस आराम फरमावे है। माँ, आप? हाँ मैं, के बात, भूत देख लिया के? मैं ही सूं, भूत कोन्या। कोई काम था माँ, सब एक साथ? हाँ, काम ए था। नू कर, अपने जो भी तेरे दो चार सूट साट सैं और इस पिल्ले के हैं, घाल ले और चलदी बन उरे तै। चलदी बन? हाँ। के कहन लाग रही हो माँ आप? जो तने सुनया है, वही कहन लाग रही हूँ। इब तेरा कोई काम कोनी अड़े, मैं रही। पर माँ, आप तो न्यू कहो थे किल्ले नाम कराए बाद में आप मन्ने इस घर तै कोनी काढो। तू सो के सांस कर देंदी ना, तो आराम तै रही जा, पर तन्ने मेरा सारा खून जला दिया। पर देख, माँ। कितनी माड़ी होगी मैं, देख। पर माँ, कागज तो दे दिए मैंने आप तै। जिब्बे तो, इब तन्ने कागज मेरे तै दे दिए ने, इब तेरा अड़े काम भी के रह गया? अपने सपोले ने ले और निकल अड़े तै। माँ, के कथा पढ़न लाग रही है तू? काढ इन्ने घर तै बाहर। चल, निकल अड़े तै। ना माँ, ऐसे ना कर, हम कड़े जावांगे? ओए, मैं तेरी दादी दूदी कोन्या, बेरा कोन्या किसका गंदा खून सै। माँ, ऐसा जुल्म तो ना करे, कड़े जावांगे माँ, हम तो अपने बेरा, माँ। चल बेटा। माँ, तेरे पां पड़ूं, माँ। चल। माँ। माँ, आगे ले। माँ, कड़े जावांगे माँ, तन्ने न्यू कही थी, कागज दिए बाद में तन्ने घर तै कोनी काढूं ना माँ। चल। बंद कर रे गेट यो। तमाशा दिखाण लाग रही है। अरे बोहड़ कां ना गई यो? संग ला दे। ऐसा ही होया माँ, रांद कट गई। नमस्कार। हे भगवान, कड़े लेके जाऊंगी ये छोरा नै मैं। अब तो किल्ले भी नाम करा दिए, फिर भी इतनी दुर्गति होण लाग रही है म्हारी। क्या लिख रखा है म्हारे कर्मां में? जीण देगा के नहीं? मम्मी, आपां आगे तै इस दादी के घरां कभी कोनी आवां, ये बहुत गंदी है। कड़े लेके जाऊं मेरे बच्चे नै मैं? 2-3 दिन हो गए, अच्छी तकड़ी हवा छेड़ राखी है, बूंद गिरे कोनी नी, वो नरमा नरमा लग जा और लग जा। काका राम राम। अरे राम राम ले राखी भाई तेरी। के बात काका, हमने इसा के खोट कर दिया? अरे काल जिक्र सुण्या वो तो के करया था मैं, वो बहू नै घरां काढ दी, शर्म आणी चाहिए, मैं तन्नै समझदार लगाऊं था। एक बात बता काका। हाँ। तू म्हारे घर के कान लाए रहवै है के? अरे कोई काम कोनी तन्नै? कान लाणा की बात कोनी नी, वो भी थारे घर की बहू थी, उसके भी हांसा आवै किमे थोड़ा घणा। हाँ तो फिर के हो गया, म्हारे घर की बहू हम काढणी है, मेरा लोगां के जळन क्यां तै हो रही है? अरे जळन की बात कोनी, शर्म आणी चाहिए थोड़ी घणी, तू स्याणा है फिर भी। एक बात, शर्म क्यां की आणी चाहिए? भाई मेरा रहा ना, किसके सहारा रखा उसने? टपा दी। अर तो उसका छोरा तो था, उसका नाम का, वो थारा ही था। फिर के हो गया, छोरा था? अरे पोता तो चंदकी का कुहावै था, हैं? काका, मन्नै ना सिखाओ के करणा, के ना करणा। अर फिर के भरोसा है, छोरा मेरा भाई का ही था के? कमाल हो गई, यो भी विश्वास कोनी थाने। म्हारे घर का मन्नै बेरा है, के चालै के नहीं चालता, अर अपणे काम तै काम राख्या करे। आज तो तेरे तै राम राम करे दी, आगे टोकूं भी कोनी। तो मैं भी इतना भाई कोनी बेला। ठीक सै फिर जा, जळन या हो रही है, अक मैं 3 किल्ले के रुपये हमने एक लैंड ठाऊंगे ही भी। एक तो इतना घाम हो जा है, ऊपर तै यो काम सिमड़न में ना आता, अर माँ सै कमर का दर्द लेके इसी पड़ जाएगी, जिकर बेरा ना कितने साल तै बीमार सै, अर दुनिया की भी शर्म उतर रही सै। यो लड्डा म्हारा ए घर मिला सै खड़ी करण नै, न्यू सोचे सै इसका घर में छाया रहे, अड़े खड़ी कर दे। अर मैं तो इसी हूँ, किसे दिन बेच बगाऊंगी इसने। देख, लू भी न्यू ए चाले सै, सारा कूड़ा उल्टा आण लाग गया। आजा, चिंता ना कर। माँ! ये क्यों गला पाड़न लाग रही सै? क्या हो गया? मैं गला पाड़ूं सूं, तू देख के, देख एक बे। बबीता, अरे गैली कौन सै? के सै यो? हैं? अरे यो कौन सै? मन्नै तो पहलां तै ए बेरा था, इसकी नीत हराम हो रही सै, बारिश का चक्कर चाले है। वो करके दिखा दिया ना इसने। मैं तो पहले ही कहा करती, संभाल ले, पर तेरे तै भी ना संभाली गई। इब देख लिया ने, फूल खिला आई। मन्नै न्यू बता, के लेण आई सै उरे? अरे के धरया तेरा उरे? के बात आंटी, इसका घर कोनी हो? कोन्या इसका घर? अरे के धरया इसका? जड़ै मेरा छोरा गया, उड़ै सारा किमे गया। अर घर तो इसने बहुत पहले छोड़ दिया था। छोड़या कोन्या था दीदी मैंने, आप लोगों ने धक्का तै छुड़वाया था। ए, डट जा, भूल गई के? आंटी जी, फालतू बोलण की जरूरत नहीं है। नहीं तो क्या करेगा तू? तीसरा तेली म्हारे बीच में बोलण वाला सै कौन, न्यू बता दे। आंटी जी, सब्र रखो, वो भी बता दूंगा मैं तीसरा तेली कौन हूँ। अरे ओ, यो म्हारा घर का मामला सै, तू होवे कौन सै बीच में बोलण वाला? काल की भूतनी समसाणां में आध मांगण आई सै। अर तू चल दी मिनट दे। आंटी जी, बुढ़ापा में हड्डी बहुत बढ़िया टूट्या करे और जुड़े भी कोनी। अच्छा। समझ में आ गई बात? इब जे थाने में फोन कर दिया ना, 5 मिनट में भीतर पाँव पीटदा पाओगा। थाना में फोन नहीं कर तू। और चल बबीता भीतर। कड़े चल तू? भीतर चली जाएगी। माँ, देख इनकी हिम्मत। ए, हिम्मत, तेरो प्रवीण कड़े मर रहा सै? या वो बबीता कोन्या जो गई थी, या किमे और ए आई सै। ये सै कौन? मन्नै के बेरा, मन्नै के इनका परथा रचवाया सै। माँ, मन्नै तो न्यू लागे है, इसकी नीत भी अपने किल्ले पे ही पाओगी। न्यू तो कोई भी उठ के आके इन किल्ल्यां पर नीत डिगा लेगा। अरे वो प्रवीण कित मर रहा सै? माँ, मन्नै के बेरा, तू भी मेरे तै बूझण लाग रही, किते अड्डे पे ताश बजाता होगा। तेरा खसम सै, तेरे तै नहीं बता के जांदा तो के पड़ोसियां तै बता के जा सै वो? तू भी किसे काम की कोन्या। चाल भीतर नै, देख वे के करां सैं। हाँ माँ, देखना तो पड़ेगा। देख्या आपने इस घर का हाल? आपां आ तो गए इस घर में, पर इस घर के लोग आपां नै जीण कोनी देंगे। तू चिंता ना करे, मैं आया हूँ तेरे गैल, ये जीण भी देवेंगे। जीणा तो हराम आपां नै करना है ना इनका। जो तेरे गैल करया है, उस तै डबल तो करया तो स्वाद, ना तो के फायदा मेरा उरै आण का। जो करना है आपने ही करना है, मेरे तो कुछ भी समझ में कोनी आ रहा। मेरे सारा समझ में आ रहा है। तू इसका ध्यान राख, बाकी मेरे पे छोड़ दे। अर बेटा, डरया ना कर किसे तै, ठीक है? इब मैं आ गया, किसे तै दबण की जरूरत कोनी। यो परवीन भी है ना, बेरा कोन्या कड़ै जाके बैठ जा है। कोई आण का बेरा ना, कोई जाण का इसका। ए मोनिका, ए फोन मिला ले इस डींगर धोरै, आ जा तो। ए माँ, खूब मिला लिए, मिलता तो कोन्या। हे भगवान, इस डोबरे नै फेर क्यां खातर राखा सै इसनै जेब के मांई? हाँ, आजा। किस धोरै मिलाओ फोन? अरे तेरे धोरै मिलाऊं थी, न्यू बता, तेरा डोबरा मिलता क्यां तै कोन्या? मिला कठे तै, भीतर स्लैब पै पड़्या है, रेंज तो रहंदी कोन्या उसमें। फिर मैं किमे और कह दूंगी इब। न्यू बता, कितनी देर होगी बाट देखदे नै, कड़ै था? कड़ै था, उड़ै भरतू कान्ही जा रहा था, पर इतनी ताती तावली क्यां तै हो रही है, के हो गया? हाँ, तन्नै बताऊंगी ना, पैरां तले तै जमीन खिसक जाएगी। क्यों, इब इसा के हो गया? वा बबीता ब्याह करके आई सै अर बेरा कोनी किसनै लेके आ रही गेली। बबीता? हाँ। और ब्याह? हाँ। अर तमनै बड़न दी वा भीतर? ये बेटा। चौधरी वो बन रहा सै इब, बोलण ही ना देता किसे नै। मन्नै तो घणी रोकणे की कोशिश करी थी, वो जो उसके गेली आ रहा है ना। पुलिस में फोन कर दूंगा, फलाना कर, बेरा के के बोलै था। मन्नै लागै है मेरे खून में आधा स्वभाव गया। ठीक है, टेंशन ना ले, चाल। अच्छा, इब देखूंगा उसनै। ले बबीता, मैं नहा ल्यूँ, ठीक है? और तू इतने किमे कर ले, चाय पाणी का कोई जुगाड़ है तो। हाँ, मैं चाय पाणी बना ल्यूँगी, आप नहा आओ पहले। और उस रसोई में जाके बनानी है। आ जाओ, मैं देखूंगा इन्हें। मिंकू! अरे सुणदी कोनी के? अच्छा, आ गया। आजा, पहले इसे का नबेड़ा करां। भीतर बड़ जाए इनके। आपां आ जांगे बाहर। भीतर बड़ने की क्या जरूरत है? जोर तै बोल। अरे सुणदी कोनी के? अच्छा, यो है के वो थानेदार? हाँ, यो ही सै वो। इसनै अपणा हिमायती बणा के ल्याई सै, बॉडीगार्ड इसका। टेंशन ना ले माँ, इसे इसे बॉडीगार्ड तो हमने बहुत सुधारे हैं। और यो क्या चीज सै? बात सुन, टाइम रहते इस घर तै लिकड़ जा, ना तो अच्छा नहीं होगा तेरी खातर। क्या करेगा ना तू? ना काढणा मन्नै भी आवै, आई बात समझ में? काढना है, काढ, काढ, काढ। तन्नै मेरे ऊपर हाथ ठाया है ना? काढ। अरे छोड़ दे। देख के छोड़ूंगा तन्नै, आई बात समझ में? तेरा जो जी आवे नी, वो कर लिए। अच्छा, चल नहीं बे। तन्नै अद्दू फद्दू देखे होगे। तू समझ ले, तेरा दाना पाणी खत्म है दुनिया में तै। अरे चल जा। देख्या, मन्नै कहा था ना। तू क्यों चिंता करण लाग रही है? मैं हूं नी, टेंशन ना ले तू। इब्बे तो खेल शुरू होया है। मेरा तो जी घबरावै ये सब देख के। तू ना घबरावै, मैं हूँ, जीऊँ हूँ इब्बे। मन्नै किमे मानना है नी। बस तू मेरे पे विश्वास रख। चल भीतर। बैठ, न्यू बता, लगी तो कोनी? माँ, बस न्यू मान ले, ये थप्पड़ है ना, बहुत महंगा पड़ेगा उसनै। मैं तो तेरे तै पहलां ही कहूँ थी, पर मानी तो कोनी मेरी। जै तू मन्नै ना पकड़दी रे, और तो थोड़ी देर और रुक जांदी, थोड़ा ही गला दाब दियो उसका। बेटा, डट जा, ऐसे कामां में ना न्यू छोह में नहीं आया करै। ठंडे दिमाग तै बैठ के सोचना चाहिए पहलां, के करणा चाहिए, फेर अपणे हिसाब तै। न्यू तो देख, उननै भी बेरा था भी आपां उड़ै जावांगे, उननै बेरा ना हो ना, उस टाइम काम करिए यो। एकदम तै जाके। जमा शर्म उतर रही सै, घर के माणसां नै क्यूकर पिटवा दे है। ये, या तो किमे काम की कोनी, मन्नै तो बेरा ही कोनी था, या सूधी छिपकली इतने जी गिट्टै सै। जा, न्यू कर, इस खातर पाणी ल्या दे जा, लागी नहीं बेटे के। यो देख रे, गांठ सी भी होगी मेरे छोरे के तो। ले बबीता, सो जा, सवेरे उठणा भी है, अर वे न्यूए वेले कोनी बैठे, कुछ ना कुछ कांड करेंगे सवेरे भी। हाँ, वो बात तो है। चलो, आप बेड पे सो जाओ और मैं नीचे गद्दा बिछा के सो जाऊंगी। किसी बात करे है तू? दुनिया की नजर में आपां पति पत्नी हाँ, बेशक तो मैं तेरे गैल न्यू आया हूँ। अर यार, इतना विश्वास तो कर सके है तू मेरे ऊपर कि तू उरे सो जे अर मैं उरे सो जूं। अर इसा कोई भी काम कोनी करूँ मैं जिससे तन्नै दिक्कत होवे। ठीक है, थोड़ा सा विश्वास रख। थोड़ा सा क्या, मन्नै तो आप पे पूरा ही विश्वास है। जदे तो आड़े तक आ गई दोबारा इस घर में, वरना मेरी एकले की कड़ै हिम्मत थी कि मैं इस घर में कदम भी रख दूं। बस तू मेरे पे विश्वास रख और सो जा, ठीक है? ठीक है, आप अड़े सो जाओ, मैं अड़े सो जाऊंगी। मिंकू देख, कूलर आगे सोण लाग रहा आराम से। मोनिका, ल्या दे एक कप चाह, फिर मन्नै खेत में भी जाणा है, वार होवै है। ल्याऊं हूँ। हाँ, चाह बहुत मस्त बना रखी है, इसी ए बनाया कर मेरे खातर। कोई बात ना श्याणा, चाह तो और बन जाएगी। और इसका के भरोसा, कित का है अर क्यों आ रहा है। मन माने थारे क्यों कर दिया, हम कित जाके बड़ेंगे। तो फिर एक बात बता, उसकी इतनी हिम्मत क्यूकर होगी अक तेरे हाथ में तै चा खोस ले? इब के करे, न्यू कहा करे, करड़ाई आवे ना घर में, जो न्यू आया करे। न्यू कै दिन चालैगा यो, सीधा तो करना पड़ेगा। सीधा करना पड़ेगा, लेकिन तौर तरीका तो करना पड़ेगा। किमे इसा राह घाट बांध लेंगे, सांप भी मर जा, लाठी भी ना टूटे। चल ठीक सै, तो मैं खेत में जा आऊँ एक बार। चाह तो पी जाओ, और बना दूंगी, कोई बात नहीं। ना, बस इब मूड कोनी। ठीक सै, बता, ये भी दुखी होण लाग रहे हैं। समझा समझा के सिर में और दर्द होण लाग गया। कसूती भड़क बिठा राखी सै, बेरा कोन्या कौन सै, के है। माँ। ले आई के बेटा रोटी? ल्या। ले आई। मन्ने ही भूख लग रही है, मन्ने ही पूछ लिया करो रोटी राटी में। के सै? या तो मैं माँ खातर ले आई थी। के बात, और कोनी बणदी रोटी? चून खत्म हो गया थारा? तो फिर वा बना लेगी। के बात है, तू कोनी बना सकती, तेरे टूट रही है? क्यों बना देगी या? खसम तो तू उसका है, उसते बनवाया कर, या नौकर थोड़ी लाग रही तेरे। देख, शर्म के घाटे छोरे ने, बेशरम। देख। ए भाई। यो अच्छा काल आके पड़े हमारे घर ने। और होगी नी तो और सेक लिया, भूख लाग रही सै मन्ने कसूती। अरे रहण दे, राड़ ते बाड़ अच्छी सै। यो बेरा ना के करदा, के कर देगा। ए माँ, रोटी तो सेक दूं, सब्जी तो यही थी। ए भाई, चटनी दे दिए मन्ने तो, अचार गेली दे दिए। इब इन गेली कौन माथा मारे? बेरा ना किस दिन पेंडा छूटेगा इसते। इनको भी ना सारा सामान खिंडा दिया, मेरा भी और खुद का भी, कड़े कड़े समेट। मम्मी, मम्मी। हाँ बेटा। जो वो नए अंकल है नी, उनने नी दादी की रोटी खोस ली। सच्ची में? हाँ। तू देख के आया है? हाँ, के नाम है, मैं कमरा में खेलण लग रहा था। जद के नाम है, बाहर ते मन्ने आवाज आई और मन्ने बाहर जाके देखा नी, तो के नाम है, वो अंकल कोनी, हाँ। वो माँ जी की रोटी खोसे था। अब पता चलेगा बूढ़ी ने। बेटा, भगवान सब देखे है, इंसान कौन सा कर्म करे धरती पे, और सब ने अपने कर्मा की सजा जरूर मिले है। अब तेरी दादी ने बेरा लाग जाएगा कि उसने म्हारे गैल के करया था और उसके गैल के बनेगी। बेटा, भगवान किसी न किसी रूप में सहायता करण जरूर आवे है। हाँ। इसीलिए सदा अच्छे कर्म करिए, कदे भी किसी का जी ना दुखाइए, ठीक है? मम्मी, उनने मेरी रोटी खोसी थी नी, उन अंकल ने उसकी खोस ली। हाँ बेटा, तेरा बदला पूरा होण लाग रहा है, देख तू अपनी आंख्यां तै। ले चाय बना ल्यूं, कई देर हो गई, वो मिंकू भी मांगेगा ही। तू के करे रसोई में? दिखे कोनी, चाय बनाऊं हूँ। तेरे तो सौ बार मना कर रखी है ना, अड़े मत आया कर। सारी तेरी ये चालेगी? मेरी ही चालेगी अड़े। और तू के समझे अपने आप में? सबकी हूँ मैं। तेरे मना करे ते मेरे पे कोई असर कोनी होने वाला, समझी? वो कोई और थी जो तेरी सुण्या करदी, इब तेरी ना सुनूं मैं एक। अच्छा। आ गई बड़ी। मेरी बात सुन, लिकड़ जा अड़े ते। क्यों लिकड़ जा? तेरी इतनी हिम्मत होगी, तू मन्ने इस घर ते लिकाड़ेगी? बिल्कुल। अब तो कोनी लिकड़ूं, एक बार तन्ने निकाल दिया, दोबारा वापस जाण खातर कोनी आई इस घर में, समझ गई? और मेरे ते उलझन की कोशिश ना करिए। फिर लिकड़ जा ना अड़े ते, इतनी लोग का वो दिखाण लाग रही है। निकलना तो अब थमने पड़ेगा इस घर ते। बेरा है मन्ने जो करण लाग रही है तू। फालतू मेरे पास दिमाग ना खावे आके, जाके अपना काम कर ले, समझ गई? अब तेरी बातां में कोनी आण आली और ना तेरी एक चालण आली है। चल भाग घर ते, निकल ले। मेरे पे हाथ क्यां ठावे है? तेरे पे बताऊं कुकर ठाऊं हूँ। चुपचाप लिकड़ ले अड़े ते। हे भगवान, इसके तो समझ में कोनी आती। चल अड़े ते। आई है मन्ने समझाण आली। मेरे धक्का मारे ना, देख लूंगी तेरे। अरे ले आओगी चाबी? कितनी देर होगी, सुनाई ए कोनी करे। थमास राख लिया कर थोड़ी, खाली ना बैठी मैं। थमास न तन्नू बेरा है, उड़े सीएचसी सेंटर पे जाना है, कोए फार्म लिकड़ रहा होगा तो भर लूंगा। कि जमींदारी में कै दिन काम चलेगा? आगी बुद्धि ठिकाने। दे दे या चाबी भी। कह्या करती, जब तू भूंडी लाग्या करती मैं। बुद्धि ठिकाने तो मेरी बहुत दिन पहले आ गई थी, पर काम करना इब चालू करया है इसने। ठीक। के बात है, नाजखरा लागण लग गया के तन्ने? अक मोटरसाइकिल में तै चाबी काढण लग गया इब। नाजखरा तो थाने लागे है, जो ये कागज जमा करके बैठ गए। वो कागज ले आओ कड़े जमीन आले। अच्छा, इतने जमीन के कागज चाहिए? के बात है, घणा लपिडेंट लाग रहा तन्ने, जमीन के कागज दे दिया। तन्ने मेरे मारया? बात सुन ले, जमीन के कागज तो भूल जा। जमीन के कागज नहीं, जमीन के कागज तो तू ही देगा भाई। छोड़ इसने। छोड़ दूंगा नहीं, गोली मार दूंगा। कागज ले आओ काढ के। कागज? कागज दे, कागज दे, कान का आर पार काट दूंगा इसने, कदे बहम में रह रहे हो। बता तो दियो किधर है? अलमारी में धरे। तन्ने के सोच्या? आंडू पांडू तै पाला पड़ गया तेरा? खोपड़ी खोल दूंगा 2 मिनट में। या देख किसी करड़ाई लगी, वो तो बंदूक भी ल्या रहा है। फिर किधर थी? मेरी इज्जत हो गई। ये तो बता दी, तू हमने मारण आया है के आड़े इस घर में? मारण कोनी, मन्ने सिर्फ जमीन तै मतलब है। जो उस लुगाई की थाने खोस राखी है नी, वा उल्टी दुआणी है मन्ने, थारे तै कोई दुश्मनी कोनी। ना, ना, हमने कोई जमीन कोनी चाहिए। ना। ना चाहिए नी, उसने जीण द्यो। देख, मैं नाटूं थी, यो जमीन खातर ही आ रहा है। जीण जोगे तो हम कोनी छोड़े इसने। चाल, माँ ने बता दे। मम्मी, मैं तेरे घोड़े को ठोक दूंगा। मैं हूँ शेर। अच्छा, ये शेर है, ये घोड़ा है। रोटी तो आज पूछी नहीं। ले, ये तेरे जमीन के कागज। जमीन के कागज? हाँ, लिया है खोस के। और ये बंदूक? अरे नकली है, ना डरे, यही दिखा के तो लिया हूँ। ये नकली है? और मैं असली कड़े तै ल्याऊंगा बावली? लगती तो कोनी, यहाँ दिखाइयो एक बारी। रहण दे ने। मन्ने तो डर लागे है। हाँ, डर नहीं, इसमें तो के गोली लिकड़े है? वो तो उन्ने लागे गोली लिकड़े, गोली मारूंगा। लिया खोस के कागज, ठीक है? अरे इन्ने ध्यान ते रख लिए, ठीक है? ध्यान ते रखूंगी इन्ने तो, इसकी वजह ते बहुत दुख देखे मन्ने। कोई ना, इब तो तू खुश है नी? हाँ, मैं बहुत खुश हूँ कि मन्ने ये कागज वापस मिल गए। कोई ना, इब तेरा बेटा का जो हक है, वो इसमें ही है, ठीक है? ये भी इन्हें संभाल के रखिए। ठीक है। ठीक है। रोटी ले आऊँ आप खातर? रोटी खा लिया, इब तो खाऊंगा। ठीक है, इसने मैं अलमारी में रख दियो और फिर रोटी ले आऊँ। ठीक है। बेटा, नू डरण तै के काम चालेगा? मन्ने शेर बेटा जाम राख्या है, तू तो नू डरण लाग रहा है, जब बस मेरा दूध पी के भी लजा दिया तन्ने तो। माँ, शेर के करेगा? बंदूक लगा राखी थी। हैं? तू या ना बबीता, एक आधा ने मरवा के मानेगी और किमे कोन्या। यार तो चली क्यों कोन्या जाती ने? माँ। अर वो कागज ले लिए के उसने जमीन आले? कागज भी ले लिए रे, हमने काढण की सोच रही है। इब कागज ले लिए तो आड़े तै चले जावां ने, कागज की तो थी उनने। इब प्रवीण, प्रवीण। के हो गया? बेटा प्रवीण। सुनो हो। प्रवीण। सुनो के? बेटा प्रवीण। किसे ने बोल ले ना। किसने बोल के ल्याऊं? घर में कौन सै? अरे वो टिंगर डरे है, उसे ने बोल दे के मेरा आजे। अपना तो कोनी लेके जाया जाना। बेटा, घबराओ ना तू। छाती में दर्द उठा माँ। तो नहीं, नहीं, बेटा, ले हाथ परे कर। बबीता। आई। हाँ, बोलो थे। हाँ, के चाय बना के दे दिया करो कदे। आपने के कही मेरे तै? कहन तो इब लाग रहे हो। अच्छा, रोटी खुआ दी और उसके बाद चाय पानी की मैं पूछी कोनी। जा बना ले, बना लिया। कोई ना, ये बना ल्याऊंगी। तो पियोगा के? बेबे, तेरे जेठ का हार्ट अटैक आ गया, एक बार उसने डॉक्टर के ले चाल। हार्ट अटैक आ गया? हाँ, घणी हालत खराब हो रही है उसकी, चाल एक बार। या कड़े लेके जाएगी डॉक्टर के, थम ठा ल्यो डॉक्टर के उसने। देखो जी, इंसानियत भी कुछ होती होगी, चालो ना। किसी बात करो, ये कड़े लेके भटकेंगे, चालो नी, जिसा भी हो। मैं मानू, म्हारे ते गलती हो रही है और मैं हाथ जोड़ू, फिलहाल उसने बचा लो। सुनो के? मेरा कोन्या, इसके के हो गया, बोलदा भी कोन्या यो तो। आंटी, कोई बात ना, चिंता ना करो, बोल लेगा। बेटा। प्रदीप, प्रवीण। पानी ल्या दो इस खातर। जा पानी लेके आ मोनिका। ठीक सै के? खड़े हो ले, किमे ना होए तेरे। बैठ। ठीक है के? हैं? ठीक है के? बेटा, तैं तो म्हारे खातर आज नू लगा ले, ऊपर तै भगवान ए उतर के आया सै। नू कह्या करे कि भगवान किसे ना किसे रूप में आया करे, खुद ना आता। अर आज वो भगवान तैं ही सै, तन्ने मेरे बेटे की जिंदगी बचा दी। अर शायद मैं किते ना किते गलत थी, जो इस जमीन के चक्कर में अपना हीरा वर्गी बहू अर अपना ही खून अपने पोते ने घर ते काढ दिया था। बेटा, के जमीन अर के सब किमे उरे के उरे रह जांदा, जे इसके किमे हो जाता तो। सही कहो है जी। अरे बोड़िया, तू भी माफ कर दे मन्ने। ये सारा लालच मन्ने ही बाड़या था माँ के भीतर। हाँ बेटी, मन्ने भी माफ कर दिए। न्यू कह्या करे, जिठानी तो बाण बण के रहे ना, जब इसी रहे हैं। और मैं तो जिठानी ते भी बदतर सलूक कर रहा था। कोई बात नहीं जीजी, माफी मांगने की कोई बात कोनी। बबीता। जो होना था वो हो गया। तेरे ते सबसे बड़ी गुनहगार तो मैं सूं। मैं एक औरत होके भी औरत का दर्द ना समझ सके। अरे बेटा ही तो गया था मेरा, फूल वर्गा मेरा पोता था। नू कह्या करे हैं, मूल ते तो ब्याज घणा प्यारा होवे, पर मन्ने उसकी कदर कोन्या करी। मन्ने माफ कर दे बेटा। बस माँ, माफी कोई ना, सब कुछ सही हो गया, ठीक है। और तू भी आराम कर ले भाई, कोई बात ना। और डॉक्टर का चेक करवा लिए, वो तो मैं था आज, ना तो दिक्कत हो जाए तकड़ी। बेटा, नू कर, जा इसके गेली जा, डॉक्टर के जा आओ तुम। कोई ना, मैं ले जाऊंगा शाम ने इसने। ये तो ठीक है यो, कोई दिक्कत कोनी। ये पैकिंग क्यों? पैकिंग? मेरा मकसद कंप्लीट हो गया। ये तो मन्ने जाना पड़ेगा। ये तो तू तेरे घर क्यां ने अपना भी ली, इब के दिक्कत है? ये मैं मेरा घर संभालूं जाके, मन्ने भी तो जाना पड़ेगा। और मैं के सारी उम्र खातर थोड़ी आया था, मैं तो तन्ने तेरा हक दुआण खातर आया था, मन्ने जाना तो पड़ेगा। मतलब आप हमने छोड़ के चले जाओगे? छोड़ के बात होंदी रहूगी, पर मन्ने घर तो संभालना पड़ेगा नी। अब या तो है कोनी मैं तेरा सारी उम्र पति बन के रहूं, मैं तो फर्जी पति बन के आया था और तेरा मकसद पूरा करवाण खातर, वो तेरा पूरा हो गया, तन्ने तेरा हक मिल गया। आप इस घर में मेरे फर्जी पति जरूर बन के आए थे, लेकिन मैं चाहूँ हूँ कि आप हमेशा के लिए आड़े रह जाओ, मेरे असली पति बन के। सच्ची? चलो, ठीक है। बाबा, आप ना जाओ नी। अरे, ठीक है बेटा, कोन जाऊं। ओके, आज तो मैं थारे गेले रहूंगा। सच्ची में? हाँ।